राम राम जी सारयां नै, स्वागत है आपका एक और नए व्लॉग में। उम्मीद है कि आप सारे ठीक ठाक होगे। हम भी ठीक हाँ, उठ गए हाँ, चाय पाणी पी लिया है। आज लावां हाँ चूल्हा का अर यहाँ का गारा, डिम्पल और की छुट्टी है, सवेरे रोटी वाला काम करणा कोनी था, इबे पाणी। मेरी मम्मी लाग रही भाई, अर चूल्हा का गेरा लाण, मैं काढूं भीतर झाड़ू। आज मेरी तबीयत ठीक है, तो मैं झाड़ू काढूं। कल छुट्टी मार ली थी मैं, आज संडे है, कल स्कूल में जावांगे। ओ भाई देखो, आड़े म्हारी भैंस बंध रही है, ये तीनों बैठी है, हमारी काट रही है झोटी, ये इस काटड़ा पगां मर गया है। अरे यो नूना कोन होंदा, जब आड़े बैठा था यो। ओए, अरे इस पे भी आ गया इब तो, आड़े बैठा था पहले यो, इस पे पूरा आ रहा है। कहूँ मेरी मम्मी ने बांध दे तो इसने। टाइम हो गया है, 9:30 बज गए हैं। मैं भैंस नुहा आई हूँ, एक सुखावा है उरा अमरूद, उरा खावा है डिम्पल। मैं भैंस नुहा आई हूँ, काटड़ा भीतर बांध आई हूँ, लत्ते धोण लाग रहे हैं। यो बड़ गया है सवेरे पहला फोन में। मैं छोंकूंगी पहला सब्जी आलू चने की, फिर बनाऊंगी रोटी चूल्हा पे। पे दिखा रही, फिर ले हाँ अमरूद, ये सुर ने खा लिए हैं और ये बाकी के इसमें काट के धर दूंगी। खाए जाएंगे सारा दिन। दिन में आज छुट्टी है, खाए जाएंगे। ले पॉलिथीन आराम ते धर दे। दिन में छुट्टी है, सारा दिन रखेंगे, के खावां, के खावां, झूठे रह गए। ताकि तो मैं एक रोटी सब्जी बनाऊंगी। मैं भैंस नुहा के आई हूँ, पहले लत्ते हो गए थे, लत्ते धोने पड़े। काटड़ा बांध आई हूँ मैं भीतर, मैं ऐसी जो बांधी कोनी, फिर बांध दूंगी। ये देखो, कूलर सा क्यों बंद है? पूरा सानी सुनी गेर दी है, काटड़ा भीतर बांध दिया क्योंकि इस बार था घाम। ये है बाहर, दाऊ खड़ी है बे तो। ठाण ठूण धो दिए हैं हमने। भीतर बांधूंगी। मैं श्याना सब्जी छोंक दूँ एक बार, छोटिया ना बाहर होगी। यो लग गया अमरूद खाण। ओ पापा जी। काटना मुश्किल हो जाए आपका। और नु के बिना ग्राउंड बहुत रहे, किसने बेरा कितनी मेहनत लागे। रे गेम को नु को है, 4 मिनट लगा दिए, ये लगे उसने 100 बोला, 4 मिनट में लग गई। उसका बना दे। हाँ, बना दे। सब्जी बन गई? किधर है? लौंगे बनाने। यो देखो भाई, उरे बना दिया मेरी मम्मी ने रायता, वो भी आलू का। हमारे घर में कोई का दिन टलदा हुआ जिस दिन रायता ना बनाए, हम रोज रायता खावां। और उरे धर रखी है मेरी मम्मी ने सब्जी, देखो आलू और चना की। उरे चून भे दिया है। पाओगी रोटी, मेरे बाल जमा खंड गए, मैं बाल बाहूंगी पहला। और ये अक्सर पड़े हैं। ये आयो पहन दिया। ये देखो भाई, लुकेश। हाँ? कौन दिखाया? हाँ। देखो भाई, ये डंडा दे के हमारे लुकेश की वाट रहेगी। ले। नो, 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 देखो भाई। अरे खोल तो दो। अरे, अरे। बकवास करेगा, कूटा जाएगा। देखो भाई, कूद के ये डंडा। इसके साथ पिटाई की जाती है। खबरदार, अगर कुछ आगे से बकवास की तो, वरना मार दिया जाएगा। Only fun, guys. पापा सुत्या है, भैंस मूस भी सुत्ती होंगी दोपहरी में। यकसू करेटी देखदा देखदा ऊपर। अच्छा, काम। अर ये देखो, ये सूती साती है, ये काटड़ा सूत्या उरे उठ गया। ये भैंस वगैरह लोटी हैं उरे। तो भाई मेरी मम्मी सी मैं सूट और हमारा पापा बैठा है, फोन देखा है, डिम्पल सूती है, मेरी मम्मी सिम रही है सूट। भाई मेरी मम्मी लाई अरे चाट, ये देखो भाई चाट। ए काटड़े मेरे, राम राम अज्जे। अरे हट ले। आय हाय, करिए रे, राम राम कर दे। तो भाई देखो, ये रिंगे हैं, चाट कौन लग गया इब तक इनके। ये बुलावेंगे, देखो मैं बुलाऊंगी इसके लाइक बच्चा। ए, राम राम दे। इब रायता में भुजिया मिला के खावां, म्हारी देसी टिप। उरे मेरी मम्मी खा बारणा में बैठ के, उरे मैं खाऊँ हूँ बैठ के काम करदा करदा। उरे डिम्पल काम करे है, इब खा के। इब उरे मेरा पापा खागा, देखो कोड कटोरा भर रहा भुजिया का और उसका रायता। तो भाई मेरी मम्मी काटेगी दाल। अरे यो मैस का चुंगा काट रहा। तो भाई देख लियो कुकर चुंगे है। तो भाई मौसम हो रहा है पूरा गाम का, अपने वो सूरज दिखता ही होगा, पूरा चंदा लगा है। और भाई कल आई थी बूंद, और उनमें हमारा यो किला तो मड़ा मड़ा भरा था, और वो पहला का पूरा भर रहा था, दूसरा वाला वो थोड़ा रह रहा था। आ वो कल बूंद आई जब भर गया, इसमें जमा ए पानी कोन था। आ यो फिर कल भरा, आज फिर सूख गया। यार के करां यार, गर्मी ए इतनी है, इतनी देर में पसीना है लिया जितनी देर में मैं इब आया हूँ। तो भाई, इब काढे मेरी मम्मी मैस की धार। ये देखो। या काढे भाई मेरी मम्मी मैस की धार। इसकी काढे है, इसकी काढ ली है। ये देखो के। देखो, ये मेरी मम्मी लग गई आड़ा बर्तन मांजन। ये देखो भाई, मेरी मम्मी बर्तन मांजे आड़े। घणी। घणी भुंडी गर्मी हो रही है, जमा पसीने आवा है। एक रात देखी गर्मी, पत्ता भी कोनी हालदा बाल का। देख रहे हो भाई, म्हारा झंडा मड़ा भी हालदा होता। देख रहे हो, मड़ा भी कोन हालदा। एक देखी सही है। एक कौन कित? पापा काट लिया है या जवैर, और मेरी मम्मी रतावे है घी। बनाओ या हमारे खाते कुछ चूरमा चारमा। उरे बैठा है मेरा पापा भाई पानी की मांग में। पानी डिम्पल लिया है मेरा पापा खातर। नहीं मैं ले आऊँ। अरे मेरी मम्मी देखो भाई, ता उरे घी, ये देखो। अच्छा, तो भाई मेरी मम्मी आज चूरमा बनाने की कह रही है ना मम्मी? आलू भाई बनाए दूंगा। परोंठे बनाएगी के हलवा? हलवा बनाए दूंगी। हलवा बना देगी। तो भाई लग गया सारे बैठ के रोटी खान। सवेरे वाली ये सब्जी है। और हमारा पापा गंठे छोले फिर खागा, उरे डिम्पल घाला सब्जी खागी, उरे मेरी मम्मी बना है रोटी बाहर चूल्हा पे। तो भाई हमारा सिलेंडर खत्म हो गया और बुक कोनी होया, जा तो चूल्हा पे पोवा हाँ।